नमस्कार, प्रणाम। हम आप सबके भाई श्याम चेरी और आप सबके बता दी कि आज नीलकमल सिंह के एगो नया गाना आइल बा जौना गाना के नाम बा फोटो से बढ़ल मोबाइल। तो आप सब ए गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दी जा और जल्दी से जल्दी 1 मिलियन कंप्लीट करी जा। काहे कि नीलकमल सिंह जानते बानी रउआ लोग कि कितना बढ़िया गाना गावेलन। तो आप लोग ढेर सारा प्यार आशीर्वाद दिए जा और जल्दी से जल्दी 1 मिलियन कंप्लीट करी जा। और हम आप सबके एक और बात बता दें कि फ़ोटो जूम पर 53 मिलियन व्यूज़ हो चुकल बा। तो आप सबके ढेर सारा बधाई और शुभकामना कि आप सब नीलकमल सिंह के इतना प्यार देनी जा और आप सबके प्यार मिलत रहेला। लाइसेंसी अभी तक ट्रेंडिंग में बनल बा यूट्यूब म्यूज़िक सेक्शन में 30 नंबर पर। और पिया डांसर के तो बातें छोड़ दी, वो तो 10 मिलियन कंप्लीट हो गई बा। वो गाना के आप लोग 50 मिलियन कंप्लीट कराई जा और बस आप सबके शुभकामना प्यार आशीर्वाद बना रहे। मिलल जाई कोनो नेक्स्ट वीडियो में, तब तक लेल बाय बाय।